चौड़ी भुजा माँ करणी तापे। ओ जी चौड़ी भुजा माँ करणी तापे और धरा बीकाणे देश। ओ सरना लीजे माँ सगत रो, होवे कीं सा कलेश। ओ जी चकलू मंडावतरी और धिनजी आढ़ी ही देवल। ओ मैया म्हारी रे मैया। चकलू मंडावतरी और धिनजी आढ़ी देवल। और ज्यांरी कूखां जलमिया श्री किनियाणी माँ करनल। तो कवि फरमावे के चकलू मंडावतरी धिन आढ़ी देवल, ज्यांरी कूखां जलमिया माँ श्री किनियाणी करनल। करणी माता रे माता रो नाम देवल बाई हो। और जणे के कद जलमिया? हो जी 1444 और सातम शुक्रवार, आसोज मास पखी उजाळवे, माँ करणी लीनो अवतार। विक्रम संवत 1444 रे मांय माँ करणी मेहोजी नाम रा किनिया जात रा चारण हा, सुआब गांव रा। 1444 सातम शुक्रवार, सातम ही आसोज रो महीनो चांदण पखो और शुक्रवार वार रो करणी माता रो अवतार होयो। करणी माता आपरे माता रे गर्भ रे में 21 महीना रया और 21 महीनों करणी माता ई मृत्यु लोक रे में जन्म धारियो और आज करणी माता रा परचा अपरंपार है। तो साठी के मातेश्री ने परणाया और हमारी एक चिरजा है। तो चा याने पहला पा दो ने, मने तळता रेजो। याने पा दो, नहीं ये ढोलक पीटियां और सही बजो कोनी बस, क्योंकि चा उतरोड़ी, चा उतरे बस जाणे चंग उतरे, ज्यां उतरे। आ किनियाणी राणी, ओ जी किनियाणी राणी आप ही धणियाणी और जाची जोगण आप ही बड़ा। हो जी श्री राजाधिराज धीराज धणियाणी माँ रूप तेरो पार न पायो। अरे धूम पड़े दस चार में तेरो, तप तेज तेरो त्रिलोक में छायो। हो जी सरेस महेश गणेश रते, माँ आप नारायण ध्यान लगायो। ओ वेद माई गुण गावत ब्रह्मा और देव मंडल में आप सदा। ओ किनियाणी राणी आप धणियाणी, माथे जाचिया जोगण आप ही बड़ा। कवि फरमावे के किनियाणी राणी, माँ किनिया जात रा चारण हा। किनियाणी राणी आप धणियाणी और जाचिया जोगण आप बड़ा। सगतियां रा अवतार घणा ही हा, लेकिन करणी माता रो एक अवतार चमत्कारी अवतार है। भगवान विष्णु रा अवतार 24 हुया, लेकिन कृष्ण भगवान अवतार एक चमत्कारिक अवतार है। उण हिसाब मां करणी रो अवतार एक चमत्कारिक है। जणे कह्यो, कन्याणी राणी आप धणियाणी, जाचियो जोगण आप बड़ा, श्री राजधिराज धणियाणी, रूप तेरो मां पार ना पायो, धूम पड़े 10-4 में तेरो। 10-4 14 लोक रे में मां थारी धूम है। धूम पड़े 10-4 में तेरो, तप तेज तेरो त्रिलोक में छायो। तीन लोक है जके में मां रो तप तेज है। तप तेज तेरो त्रिलोक में छायो, के शेष महेश गणेश रटे, आप नारायण थारो ध्यान लगायो। भगवान नारायण है तो कोई मां थारी माला फेरे। आप नारायण ध्यान लगायो, वेद माही गुण गावत ब्रह्मा, और देव मंडल में आप जड़ा, किनियाणी राणी आप धणियाणी, जाचिया जोगण आप बड़ा। ए बात तो है। तो माते सी बड़ी दयालु है भगतां पर, और हर भगत री मां मनोकामना पूर्ण करे। तो कवि कल्याणदान जी एक मां री चर्चा गाई है। ओ जी मने राख जरा विश्वास, करणी मैया काज सुधारेगी। अच्छा, 500 रुपया गुलाब सिंह जी राठौड़, धरणीधर नगर, हमारी तरफ से माँ भटियाणी के जागरण में और माँ करणी के सिरजा पर सप्रेम भेंट किया है। मातेश्री यांरी मनोकामना पूर्ण करे और जैसे माता राव शेखे री सहाय करी और राव बणिये री सहाय करी, और ऐसा मातेश्री गुलाब सिंह जी और गुलाब सिंह जी के परिवार की और राठौड़ वंश की माता सहाय करे। बोल श्री करणी मात की। कवि कल्याणदान जी फरमायो के अरे मन तू राख जरा विश्वास। ई मन ने कहो के विश्वास राख। आजकल रा कांई के पढ़ियोड़ा, ए जींस पैंट लाल जीभ वाला, ए विश्वास कम राखे। कारण कांई? आ साइंस आ गई कि हमारी साइंस ये नहीं कहती है देवता, ये भूत प्रेत है ही नहीं। अरे भाई, सब है। जणे कल्याणदान जी कहो कि विश्वास नहीं तो कईं नहीं है, और विश्वास है तो सब कुछ है। जणे मन ने कह रे मन राख जरा विश्वास, आ करणी काज सुधारेगी, करणी काज सुधारेगी, हमें भवसागर से पार उतारेगी। तीन लोक ने उपावण आली खपावण आली आ ईज है। महा आदि शक्ति, आपां कहां नी महा आदि शक्ति। ब्रह्मा विष्णु महेश ने पैदा केण करे ई शक्ति करिया। और पाछी आपरे अंग रे मों निकाल निकाल मारा के वरीज गई और संसार री रचयिता कर दियो, पूरो एक संसार रचा दियो। बाकी रचयिता माँ भवानी शक्ति है। जणे कहो कि मातेश्री केरा केरा काम करिया, उवाने परचा दिया, उवारा काम सारिया, उवारा नाम बतावड़ा। जणे के नरप शेखे री, नरप नाम राजा रो होया करे। नरप शेखे री कैद ने वाले शेखो जी पुगला भाटी हा और करणी जी रे धर्म रा भाई हा। तो एक समय शेखे जी रे खनूं रंग कंवर रो हाथ मांग्यो, केण करणी जी बीके जी रे वास्ते के आ थारे रंग कंवरी है, बीके ने परणा दे। उण टाइम शेखो जी कहो के माँ बाई, हूँ म्हारी बेटी नी परणाऊँ। के क्यों? अरे राठौड़ है, राज घराणा रो, इणमें कांई कमी है? के कमी कांई कोनी, मने ध्यान है कि हाड उजळो है, लेकिन ओ देश निकाळो, आपरो देश छोड़ पणो और भटकते ने मारो को दूं। जणे के एक दिन ओ बीको एड़ो राजा बणेला, जो जंगल धरवी पति इने लागेला, 52,000 इने सलाम करेला, के सलाम करी जद री बात। तो करणी माता जी के यूं तो देखो, तो करणी जी कांई आपरे प्रकोप में जेल करा दी सिंध रे में, मुल्तान कैद होगी। और लारे बाईसा बड़ा गया। तो एक समय भाभी जी ने कहो के बाई, भाभी जी के बाई रो कोई रिश्तो करियो, के कुण करे, थारा भाई बैठा जेल में। तो के बाई ने अगर तू बीके ने परणावती वे, तो भाई ने ढूंढ लियाऊं। के बाई परणावे, थारा भाई आवे जण तो बोले हारे चौरी मोड़ दो। तो बाई रो ब्याव मंडा दियो, नायल बीजा जाना बीजे हगले आ गई। और भाभी जी भूल गया और बाई जी भूल गया। और ब्राह्मण देवता बे हथौड़ी जोड़वर के लो सा कन्या रा पिता और माता हामी बैठो कन्यादान को। उण टाइम शेखे जी याद आई, अरे शेखो जी कठे। उण टाइम डोकरी एक सांवली रूप बणायो। भाभी ने कहे तू ब्राह्मण ने 10 मिनट रोक ले। के महाराज शेखो जी साफो बांधे, मूछे रो बट बीजा लगावे, कपड़ा धपड़ा पहर आवे, जेड़े हूँ भाई ने लियाऊं। उण टेम माता जी सांवली रूप धारियो और जाय मुल्तान जेल में आर गढ़ रे कांगरा बोली। जणे के नरप शेखे री कैद निवारी जार शेखे ने के शेखा को होरो दोरो, के भाई जेल में होरो है, जेल में बैठा रहे। तो बारे आणो चाहे क्या? तो रंग कंवरी परणाई बीके ने, के माई जा तो परणा, परणा तो कढा मने। तो के वाह, आजा। तो चूहो बणा अपनी मातेश्री पकड़ पुगल ले रही। और एड़ा डेकोरेशन लागोड़ा देखे, शेखो जी रेवड़ा तो कई दिन काल कोठड़ी में। और बाई जी ने भूल गया, बाई जी लारे बाखले में ऊभा रहा और आप दबे दबे करता आवणे बड़ गया। और लार बारे जार बाखले में जा रहे लोग के बाई, बाखल में क्यों आओ? के बस। अब भाटी रे बाखल में और राठौड़ में आंगणे में, राठौड़ रे आंगणे में करणी जी रो स्थापना हुई, बाकी भाटी रे आंगणे में कोई नहीं। जणे के नरप शेखे री कैद निवारी, तरणी समुद्र में बाणी तारी। जगड़ू सा नाम बाणियो विदेश कमाई कर पणो पाछो देश आवतो समुद्र में आवतो जहाज डूबण लाग्यो, तूफान आ गयो। और माँ करणी ने याद की तो करणी बैठड़ी भुजा पसारी समुद्र किनारे जहाज ने लगा दी। और आपरी कांचली कस भींजी खारे समुद्र पाणी हूँ। और हासू पूछ्यो रे बहू, ए थारी कांचली झाग कांरा लागे? के समुद्र रा। जगड़ू आ तो मेरी जात रही। जणे के नरप शेखे री कैद निवारी, तरणी समुद्र में बाणी तारी, जैत के पीठ अधीठ वा करणी माता 151 वर्ष लिया। 1444 में जन्म लियो और 1595 में आप देह त्यागी घड़ियाले रखे। और जितना भी भगत था वृद्धावस्था में आपरे भगतां रे हामी पगे गया, तो जैसलमेर गया, जय सिंह नाम रो भाटी माँ करणी रो भगत, तो मोरा में तो अधीठ हो घड़ो हो जितो। और करणी जी नाम हुणियो आयो, आर केवे रे भाई, ओ थारे मोरा में काई भार लियो फिरे? के माता एक अधीठ है, और मैं तो ईरो घणी उपचार करियो, लेकिन कोई उपचार होयो कोनी। तो मातेश्वरी बैठोड़ी हाथ फेरियो, गायब कर दियो। जणे के यूं मोटो कोई डॉक्टर कोनी, सोनी गुप्ता माथुर है, सुशील फड़ोदिया, ईं लारे जे डॉक्टर, मोटो डॉक्टर मां करणी जे। विश्वास होवे तो कर दिए, नहीं जणे कुछ नहीं है। नृप सिखे री कैद निवारी, तरणी समुद्र में बाणी की तारी, जेठ रे पीठ अदीठ हुआ, करणी सब रोग निवारेगी। अरे मन राख जरा विश्वास, आ करणी काज सुधारेगी। फेर कहे के कूप पड़ते माथे ने अणदे उतारी, अणदे जी और सुथार रा कुओ खोद बारे निकलते, हुंथार बेंगलोर बॉम्बे हमें जावण लागा। पहला अठे कुआ खोदता, हळ पूरता, मोचा हेलता, हमें कईं को करे। क्या पता कोई सीलिंग रो काम चलाओ। अब सीलिंग रो काम तो बॉम्बे बेंगलोर में। तो अणदो जी बारे निकलण लागा, कुओ मां बरत टूट गई। बरत टूटण लागी, करणी ने याद करे, हे मां, देवळी री मेह निकली, पड़ूं जण मरूं, और मरूं जण जूं जूं, क्योंकि यूं तो देवळी री मेह निकली। तो करणी माता एक बोगी रो रूप धारी, दो मुंडा वाली, एक चीलो नीचे पकड़ी, एक नीचे पकड़, और बा बरत जके ने लाव न बरत है, बिने बरत ने सांद बारे कढा दिया। कहने के अणदे जी ने कूप पड़ते माता ने अणदे उचारी, टूटी लाव धूंबी बण तारी, सुन के बाल विलाप, आपां मां रा बच्चा। मां आपरो धर्म कदी छोड़े कोनी। आपां ने लारो ज्ञान करे नी, तो मां रो एक फर्ज उतरे कोनी, आपरो एक सेकंड रो ई। भाई मां आ है। सुन के बाल विलाप अम्बे चित्त में धर्म विचारेगी। मां आपरो धर्म है, कह रही, म्हारो धर्म काई है। मां केड़ो काम करती होई और बालक की रोती री आवाज सुन तो दूध पड़तो छोड़ आती मां ने बेटे ने खोळे में ले ले। और मां बेटा कह दे के मां, हमें तू अठे धसे घणी है, हूं थोड़ो पटे करूं, तू बारले कमरे में जा भी करी। अरे बेटा बाप, हुके में तने हाणी लीले मां होती, ईरो फर्ज उतरे, वो उतरे। मात पिता रो फर्ज हजारों जन्म ले ले तो बेटे उतरे कोन। जणे कहो कि सुन के बाल विलाप अम्बे चित्त में धर्म विचारेगी, अरे मन राख जरा विश्वास, आ करणी काज सुधारेगी। फेर कहो कि जमपुर जाय जमी जगदम्बा और लाखण सुत को लाई भुज लंबा। लाखण जी नाम करणी जी रा पुत्र हा और कॉलेज कपिल मुनि जी रो पूनू रो मेळो लाग्या करे काती रे में। अठे झूलण वास्ते आया, ज्यां लाखण जी कूद दिया। चारों भाई झूले, तीन तो राजी खुशी निकल गया, लाखण जी में डूब गया और खत्म हो गया। पासी बोडी की कटे देश। तो बहू कहो कि मां सगत दुनिया ने परचा देवे और आज आप जीता बैठा है और बेटे री लाश आंगणे में पड़ी है। उण टेम मातेश्वरी लारे जमपुरी जाय पहुंचे, बठे हड़ताल लगा दी, ज्यां सांसद भवन आगे लगाया करे नेता लोग, हमारी मांगें पूरी करो। ज्यां डोकरी जाय बठे त्रिशूल लगाई और जा त्रिशूल ठरको लगायो, तीन लोक धूजण लाग गया, ब्रह्मा विष्णु महेश भयभीत हो गया, रे बात काई है? जेड़े नारद जी आ गया कि मां करणी आवड़ी है। के भाई करणी ने कुण छेड़ रहा है? के थारो वो यमराज, के काई के मेरे पुत्र ने लिए। उण टेम सगळे देवता इकट्ठा हो गया, मां करणी ने के मां काई बात? के भाई ओ थारो यम है जो म्हारे बेटे ने लिए और म्हारो बहू मोसो बोल दियो, हूं बेटे ने लेवण आई तो के माता अठे आवड़ा पाछा को जाया करेंगे, ई हागी देऊं। के बस तू देख ले, राजी खुशी दे तो थारी इच्छा री बात है, नहीं जो म्हारे कईं को लागे। और थारो यमपुरी, बैकुंठपुरी है, हगळे हणे झूपड़ी खंडाया करे नी, जो खंडा दे। उण टेम हगळी देवता पगे पड़ गया और यम राजा सूत राठिया गाल मां रे पगे पड़ियो के मां एक बात है, ले जा भली, बाकी म्हारी मर्यादा मिटे। के क्या? के ओ जीव पाछो अठे नहीं आणो, तो इने कोई लाभ नहीं कोई। तो मातेश्वरी ठंड रे वास्ते ही। तो मातेश्वरी पुत्र ने लाई और देश नगर में शुद्ध बणा दियो। सात पुरी संसार में सातों सकल सिरमौड़, के पुरी आठवीं जाणिए नगर धाम देसाण। देश नगर में चारण कोई बूढ़ो बडेरो 100 वर्ष करे तो मडर में काबो जलम जावे और काबो खत्म होवे के पाछो चारण रे में जन्म ले ले। और कहो के जाए जमन कॉलेज कदी नहाया मत, तो देश नगर चारण कहीं जा चारणी कॉलेज जी नहावे कोनी कपिल मुनि रे। जणे के एड़ा एड़ा परचा दिया, वे परचा करो याद, तुरंत आय सेवक ने तारेगी भाई, विश्वास राखो के। फिर कहो के बण मैन, मैन सिंह रूप बणा जांगलू राजा कानजी हो, बिने खत्म करियो और जांगलू राजधानी राव रिडमाल जी ने दीनी। कवि कीकर कल्याण दान के आ दीनी, दिल में दया जरूर विचारेगी। अरे मन राख जरा विश्वास, करणी काज सुधारेगी। एड़ी बात हुकम, घणो जाणकार तो हूं कोनी, डील मूं थाकोड़ो। बीजो काम मैं होवे कोनी, कुंडा धुंडा उबरे कोनी। मैं सोच्यो गावण बजाण वाळो काम हो रो है, तमारा अतरा दर्शन हो जावे, अपर आटा पापर जावे। ईरे कारणे ही की बाकी कोई ज्ञानी ध्यानी तो हूँ कोनी, बाकी टाइम पास करूँ है जेड़े धक्का लिया। बोले श्री करणी मात की जय।